चीज हमन सिखात हन। कई झन कथे पत्थलगड़ी का हे, अभी का कहा तो ये पत्थलगड़ी का हे गा? कई झन नहीं जाने पत्थलगड़ी का हे, लेकिन जो पत्थलगड़ी हे, हर क्षेत्र में ओकर अलग-अलग नाम हे ना। हमर यहाँ कथे का, बगरुम पाट। सीमा में होथे ना, होथे कहीं देखे हो बगरुम पाट? देखे हो तो हाथ खड़े करो। बगरुम पाट कथे, सीमा में होथे, जहाँ कोई जब वो गांव में जाथे ना, तो डारा पत्ता डाल देथे, कोई पत्थर रख देथे, है ना, कोई धंधा व्यवसाय, कोई मरार हे, यदि वहाँ धंधा व्यवसाय करथे, साग सब्जी, तो वहाँ सब्जी ला डाल देथे, मुर्रा वाली मुर्रा डाल देथे, सुकसी बेचथे, सुकसी डाल देथे, कुछ भी जो अपन पास हे वहाँ समर्पित करथे। और जब गांव में कोई जाथे तो भी वो गांव में जाए के पहले वहाँ कथे कि अमुक गांव में अमुक काम के लिए मैं जावत हूँ भाई, ये जो है पत्थलगड़ी देवड़ा कथे कि देव के रूप में हम मानथन कि देवी मोला मोर मनोकामना पूरा हो जाए, ये करके वहाँ जाथे और आथे। मने अनुमति लेके ओकरे सेती मोला कथे भाई ठीक है। पहले तो ये सब नहीं रहिसे, अभी लिखत हे काबर? और इसलिए लिखे जाथे संविधान के वो में, जो संविधानिक पांचवी सूची के अधिकार, अभी भुला गे हे। भुला गे हे तो लिख के बताए ला पड़ही ना कि भाई ये अधिकार है, ये अधिकार के अंतर्गत ये गांव में आदिवासी का अधिकार है, वो अधिकार लिख के बताए ना। तुमन सब भुला गे, इसलिए बताए जाथे, तो कहीं गलत नहीं बताए। तो कई झन कथे ये तो देशद्रोह है। मतलब यदि यहाँ के छत्तीसगढ़िया या छत्तीसगढ़ के आदिवासी अपन अधिकार, संविधानिक अधिकार के बात करे, तो ये आतंकवादी या नक्सलवादी। ये डॉक्टर रमन सिंह, ये डॉक्टर रमन सिंह जेकर सरकार है, तीन बार हो गए और यह खुला संविधान के उल्लंघन करत हे, तो ये का होगे? ये का होगे? अरे भैया, ये राष्ट्रद्रोही होगे। जहां फिफ्थ शेड्यूल क्षेत्र में जहां आदिवासी के जमीन ला अधिग्रहण नहीं कर सके, ना ओला छीन सके, ना वहां के कोई दूसरा ला जमीन बिक्री नहीं कर सके, और पूरा फिफ्थ शेड्यूल क्षेत्र, रायगढ़ हो चाहे जशपुर हो, चाहे इधर कोरिया से लेकर के अंबिकापुर, बलरामपुर, सभी जगह आदिवासी के जमीन ला अधिग्रहण करके सब निजी कंपनी वाला देवत हे। और पड़ोस में ये बारनयापारा, ये बारनयापारा के जंगल ला वहां के रहवासी, वहां के आदिवासी वाला यहाँ जंगली जानवर रही करके वहां से भगा दी। अब जंगली जानवर है कि नहीं, नहीं मालूम, लेकिन एक जरूर जंगली जानवर वो लोग अडानी ला ला दी। अडानी दे दे का कुछ जमीन? वो भी एक जंगली जानवर है, समझ जा। हैं? तभी तो आदिवासी ला भगा के ओला दे गे जगह। तो ये एक साजिश, यदि सरकार कोई सार्वजनिक हित के लिए आदिवासी के जमीन अधिग्रहण करथे तो कम से कम 10 साल तक वहां उद्योग स्थापित करके ओला संचालन करे ला पड़ही। यदि नहीं करे, लगातार 6 साल तक कोई निर्माण नहीं करे, तो स्वयं वापस कर देने का प्रावधान है, किसी को निजी के हाथ में देने का प्रावधान नहीं है। एकर अतिरिक्त जो कार्य करथे, एकरे सेती वहां पत्थलगड़ी जैसे पैदा होथे। जहां तक आज हम गौरी शंकर अग्रवाल की बात करत हन, ये क्षेत्र के एक बेटी है, जो रायपुर में ब्याही है, जेला हेमा ध्रुव के नाम से। पिछले समय हमन तो जेल भी गे रहे, आंदोलन भी हो गिस, क्योंकि वो विधानसभा के प्रमुख सचिव देवेंद्र वर्मा, ओला बचाए में, ये भी है विनोद भाई, ये अमित भाई, ये भी मामला है, यही से बचाए है। तो ये हमर यहाँ के जो बहू बेटी मन के इज्जत आबरू बेच दे, ओला भी बचाए में काम करे। यहाँ का आदमी ला कुचल दे, ओला भी बचाए ले करे। के एकरे भाई यहाँ के जनप्रतिनिधि बनाए। और मोर ख्याल से यहाँ तो 90% एसटी, एससी और ओबीसी है जी, मुश्किल से 5% कि 2% ये मन हावे बाहरी आदमी मन। ओकर बाद कभी कमलनाथ सिंह हनिया, तो कभी गौरी शंकर, तो कभी गौरी शंकर, तो कभी कमल, आरी पारी दुए झन का करत हे, तुमन का करत हो? फिर बाद में हमन कथन, हमन बनाएन, हमर साथ अन्याय होथे। अरे तो भैया, बाहरी आदमी ला बनाओ तो अन्याय होही। आने वाला 2018 में सावधान हो जाओ, सचेत जाओ। ये बाहरी मन ला जे दिन यहाँ से पछाड़ दे, वो दिन समझो यहाँ से भाग। ये काम आप मन ला करना है, क्योंकि अभी हमर प्रमुख जो क्रांति सेना के अमित भैया, जे हर अभी थोड़ी गर्राही, तो एक बात जरूर मैं कहूँ, चाहे मैं कसडोल में ही नहीं, बल्कि मैं पूरा हमर छत्तीसगढ़ के मन कहत हूँ, हमर छत्तीसगढ़िया शेर मन ढिला गए हैं भाई। थोड़ा बच के रहो, सुधर के काम करो। ये वर्दी वाला मन ला बतात हूँ, और ये सब चाहे अधिकारी, प्रशासनिक अधिकारी, तहू मन ला बतात हूँ। फिर वो शेर मन ढिला गए, शेर मन नहीं देखे कि हर वर्दी वाला है, कि ये दे फलाना है, कि दे ठेकाना है, जो सामने में आथे सब ला चपक देथे। तो ऐसे नौबत नहीं आना चाहिए। और ये लड़ाई में छत्तीसगढ़ क्रांति सेना के साथ छत्तीसगढ़ के आम छत्तीसगढ़िया आपके साथ है। आप आगे बढ़ो, आपके साथ हम आगे पीछे हम चलते रहेंगे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद हमर पूर्व सांसद अउ अतेक घाम प्यास में हमर आंदोलन ला समर्थन दे बर, हमर संग लौड़ी धर के मंजनी मंजना रैली में शामिल होए बर हमर बड़े भैया आदरणीय सोहन पोटाई जी ला, और साथे साथ ये रैली ला एक महीना के पिछला मेहनत, जब देखिन अन्याय होवत हे, अत्याचार होवत हे, बलौदा बाजार भाटापारा जिला के लइका मन जेन हमर साथ जुड़ के और हमर पदाधिकारी, हमर पूरा संगठन यहाँ मौजूद हे, ओकर मैं नाम आज माइक में लेके अपन आप ला बहुत गौरव महसूस करत हूँ। छत्तीसगढ़ महतारी के महान बेटा मन ह नरेंद्र वर्मा जी, सतीश नेताम जी, रघुनंदन साहू जी, भागवत भारती भैया, दीपक पैवर, राजेश कन्नौजे, चंदन यादव जी, विमल, अजय, बसंत श्रीवास, एमा कसडोल के भी बहुत नागरिक हवय, जेन मन अपन ताकत और हिम्मत के साथ ये सभा ला और ये ललकार ला करिन। भूपेंद्र ध्रुव जी, गोरेलाल तिवारी महाराज, शत्रुघ्न दास, बृजमोहन, शिव कुमार पटेल, मनोज कुमार जी, सीताराम भाई पद्मन, तुषार दास, मनीष दास, पुष्पेंद्र पटेल, रघुवीर सिंह, राजेश, दीपक कैवर, एम एल दास, राजू जायसवाल, सूर्या साहू, नोमे साहू, नूतन कैवर, योगेश जायसवाल, छोटा चौहान, मितेश चौहान, पुरुषोत्तम साहू और साथ ही साथ नगर पंचायत कसडोल के वो बहादुर जनप्रतिनिधि पार्षद भैया मन ला और हमर बहिनी मन ला भी छत्तीसगढ़ महतारी के तरफ से बारंबार।